सुबह सुबह पहला नाश्ता में कीधी आपी दाल, दाल पीन खोली आपी आंखों, पसे आपी आंबा माथे लगाई लूण मरसो, आंबो खाई ने आपो घरे वणी गलवाणी। जर आपी पीधी वाटकी भरन गलवाणी, गलवाणी पीन कीधो आज हिनोन। हिनोन करन आज जाणो तो बारे, जर मैं न हरसो गाड़ी में बैठा, हरसो बैठो मारे लारे, धके लाऊं मूं गाड़ी, गाड़ी लेने मैं गया आज हमदड़ी। हमदड़ी पूगन सीधा अठे आइन सीधा नाश्ता में कीधी पहला पाणी पूड़ी, पाणी पूड़ी में झारो करन पसे पीधो आपी नींबू वालो जूस। जूस पीन गाड़ी में बैठा, याद आयो गाड़ी में तो तेल है कोनी, जर आपी गया पेट्रोल पंप माथे। पेट्रोल पंप पूगन आपी गाड़ी री कराई टैंकी सींगटी, अणमें भरायो तेल, तेल भरन गाड़ी ने कीधी राजी। तेल भराइन पसे पूगा आपी भाई रे हरसा लाइब्रेरी। आज लावणी थी भाई री किताबों, आज लेसन। लाइब्रेरी री छत ऊपर जाइन देखियो मौसम वीडियो तो जोरदार, जर मोर मन वियो आज बावसी मंदिर जावा रो, जर मैं न हरसो गया आज ललेसी मार मंदिर दर्शन करवा। पहला सड़ी अठे लंबी लंबी पावटिया, थोड़ी घणी सड़ाई करन आपी पूगा सीधा देवी मंदिर। ऊपर जाइन पहला जोड़िया देवी रे हाथ, पसे दर्शन करन लीधो आशीर्वाद। दर्शन करन अठे शांति रे माहौल में कीधो आराम। अठे बैठा बैठा देखियो आज शानदार नजारो। मौसम वीडियो तो आज ठाडो, जर मन बणे भाकर माथे सड़ा रो, जर भाकर माथे कीधी आज थोड़ी सड़ाई। सड़ाई करन घणा ही ऊपर तो परा गया, बीजो अतरा नी जा सको कि ठेठ भाकर ऊपर जा सको, क्योंकि धक्कू भाकर है डलोड़ो। जर अठू से आपी हामी पगे जोड़िया हाथ ने अठू लीधो आशीर्वाद। आशीर्वाद लेने अठू देखियो शानदार खुलो और साफ नजारो। आपी आड़ा मौसम में परा हो रीलो बीजी नी वणा, आ बात भाई वे सके। अण वास्ते आपी अठे बैठा बैठा आराम वणी चार पांच रीलो। नीसा उतरे मैं न हरसो गया अठे नर्सरी माथे, अठू लावणा था आज घर वास्ते पौधा, जर अठू लीधा दो चार एक पौधा, पौधा लेने मैं आया अठे आपणो कैफे, अठे करायो तो कोई पार्सल पैक, जर पार्सल लेने आया आपी सीधा धके। आपी आया बस दोस्त पाड़े अनो टिफिन में लायोड़ो तो सूरमो, जर सूरमा कीधो झारो, झारो करन आपी आया दुकान माथे, हार्डवेयर दुकान लीधो आज कोई मोटर और पंखो रो सामान। सामान लेने आज गया आपी ओम सा रे पार्सल में आयोड़ो तो कूलर, जर कूलर लेवा ने अठू लीधो आपी वो कूलर, घर जाइन आपी कीधी अनबॉक्सिंग। कूलर है तो नैनो पर है तो बढ़िया। वो कूलर फैमिली यूज में नी तो भाई पर्सनल यूज वास्ते बढ़िया है। पर घर जाइन खाधा जामुन, जामुन खाधो तो पेट भरी जाए कोनी, अण वास्ते बेपार सूझे दाल में रोटा, रोटा ठोके में एक बे चार टिपरे घी, पसे ठोके कांदा। घरू बाहर जाइन देखियो घर धके पड़ी थी ईंटो, अणमें वळी वळी थी पड़, जर आपी खपिया ने बाहर काढ़ा ने बीजो आतो आपू भड़के परी वळी आज मैं। सोड़े थैली में घाली मशीन, आपी गया आज कोम माथे, क्योंकि ओम सा लायो तो नवो कूलर, जर घर जाइन लगायो अणो बोर्ड, बोर्ड लगाइन लगाई पिन, पिन कनेक्शन करन आज लगायो भाई रे नवो कूलर, कूलर कीधो आज ओपनिंग। अच्छा आया अभी घरे, घर जाइन कीधो आज बेपार में थोड़ो काट्यो पपीता, पपीता रो बनायो अब सैलेड और होंज टाइम रे खाधी मरसो और मेथी रे हाथे रोटी। रोटी खाइन होंज हुओ पहला कीधो गिलास भरीन दूध, दूध पीन कीधो आज व्लॉग पूरो।